तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरों आप मन के निशु साहू 420। संगवारी हो, मैं ह आज आए हूँ गरियाबंद। गरियाबंद में देख सकते हो मैं कहाँ आए हूँ। गरियाबंद के बहुत ही सुप्रसिद्ध मंदिर घटारानी जतमई, जहाँ मैं यहाँ आ चुके हूँ और फाइनली अंदर जावत हूँ अभी। और देखते ना आगे का का होथे संगवारी हो, कैसे मैं पहला बार आ हूँ यहाँ, तो बने रहो मोर संग व्लॉग में। तो संगवारी हो, ऐसे भी कुछ नज़ारा जो कि बहुत भीड़ दिखत हे आज। कुछ खास दिन तो नो हरे संगवारी हो, लेकिन एकर मान्यता अतना है कि बहुत दूर दूर से लोगन मन ह देखे बर आथे। तो मैं भी जावत हूँ एदे अंदर। ऐसे हेबे कुछ लोकेशन। तो संगवारी हो, मैं ह जावत हूँ ऊपर घटारानी के, और एती झरना हेबे। और एती बहुत भीड़ है संगवारी हो, देख सकथो। तो संगवारी हो, आप मन देख सकथो, एती कतना ही ज्यादा भीड़ है और ऊपर से झरना बहत बहत आवत है संगवारी हो, जो कि ऐसे उतरत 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 बहुत ही ज्यादा भीड़ है संगवारी हो। और वो झरना ऐसे नीचे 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 जाथे संगवारी हो, फिर ओती ओती बर पूरा जाथे। और संगवारी हो, मैं देखत हों कि बहुत ही ज्यादा भीड़ है, जबकि ऐसे कोई दिन कोई खास तीज त्योहार नहीं है, फिर भी बहुत ज्यादा लोगन मन के भीड़ है यहाँ। तो देख के बहुत ही अच्छा लगत हे संगवारी हो। और मैं ह आज पहली बार आए हूँ संगवारी हो, तो मैं ह जावत हूँ अभी नहाए बर। तो देखथन कतना एंजॉय करबो, तो बने रहो व्लॉग में संगवारी हो। तो संगवारी हो, देख सकथो यहाँ कतना ही ज्यादा भीड़ हेबे, और अभी हमन जात हन नहाए बर झरना में। और एती झरना में सब नहावत हे संगवारी हो, और हमी मन जावत हन नहाए बर। और एती सब के सब झन नहावत हे। तो संगवारी हो, मैं बता नहीं सकूँ यहाँ कितना ज्यादा ही भीड़ है संगवारी हो। आप मन भी एक बार जरूर आके देखो घटारानी। और कौन कौन आए हो संगवारी हो, मोला कमेंट करके जरूर बताओ कि हाँ घटारानी आहन करके। तो संगवारी हो, चलो मैं जावत हूँ नहाए बर, मिलथन कुछ टाइम बाद, तो बने रहो व्लॉग में। तो संगवारी हो, मैं चढ़ चुके हूँ झरना के पास और हमन नहावत हन अभी। ऐसे देख सकते हो झरना आधे आगे पीछे हेबे, और अभी हमर साथी मन भी नहावत हे और बहुत मजा आथे संगवारी हो। ऐसी कुछ लोकेशन ऐसे हेबे, देख सकते हो। ऐसे कृष्ण भगवान ह छीनी उंगरी में पर्वत ला उठाए संगवारी हो दे। हरे हरे कृष्ण जरूर लिखो कमेंट में। तो संगवारी हो, मैं नहावत हूँ घटारानी मंदिर में पानी में, और अभी मोला ये मंदिर ले प्रसाद के रूप में 10 रुपया मिले। तो ये 10 रुपया के मैं प्रसाद लेके जाहूँ। जे जे ला खाना है वो कमेंट करके बता दो संगवारी हो। तो चलो एंजॉय करथन, देखो। तो संगवारी हो, हमन नहात हन, बहुत मजा आइस संगवारी हो। देख सकथो कतना भीड़ है, कतना ज्यादा नहाए बर आए इहाँ। बहुत ही ज्यादा भीड़ है संगवारी हो, आप मन भी एक बार जरूर आके देखो, कैसे लगी मोला कमेंट में जरूर बताओ संगवारी हो। हम तो फिलहाल नहात हन, बहुत मस्ती करते हैं संगवारी हो। तो चलो बने रहो व्लॉग में। तो संगवारी हो, फाइनली हमन नहा वहा डरेन, फुल एंजॉय करेन संगवारी हो, बहुत मजा मस्ती करे हन। और अभी देखो, अभी जावत हन हमन ह मंदिर जाबो संगवारी हो, अभी दर्शन वर्शन करे बर, तो बने रहो व्लॉग में। चलो चलथन मंदिर की ओर। तो संगवारी हो, हमन आन अभी मंदिर दर्शन करे बर, और इतना ज्यादा भीड़ है कि मैं बता नहीं सकूँ। वो तो पीछे से पूरा लाइन लगत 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 आवा संगवारी हो। अभी हमन जावत हन दर्शन करे बर। त सुना रे भाया हो, हमन नहा खोर के साबुन आबुन चुपर के रेडी हो गए हन अपन घर जाए बर संगवारी हो। त हमन तो दर्शन कर देन संगवारी हो, बहुत अच्छा लगिस हे, बहुत ही मन ला शांति मिलिस और एंजॉयमेंट भी करे हन, बहुत ही आनंद से, बहुत ही मजा करे हन संगवारी हो। आप मन भी एक बार आके जरूर बताहू संगवारी हो कि कैसे लगिस हेबे। जेमन आ गए हो तेमन हा मोला कमेंट करके बताहू कि कौन कौन आ हो, और जेमन आने वाला हो वो मन कमेंट करके बताहू संगवारी हो कि आप मन ला कैसे लगिस हे ये जगह हा। तो संगवारी हो, आज के व्लॉग यहीं तक के, तो मिलते हैं अगला व्लॉग में संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।